सब संगी मन ला जय श्री राम। आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। अउ मैं यहाँ सुबह सुबह ले तैयार हो गया हूँ, काबर के बिलासपुर जाना है। मैं कल के वीडियो में बता रहे तुमन ला। अउ वैसे मैं मोर थंबनेल तो देख रहे हैं, मोबाइल ले जात हूँ मोर। अउ योगेश ले भाई 9:30 बजे आ जावे कह रहे, निकल जाओ, बहुत धूप होत हे ना, पर अभी ले नहीं पहुंचे टूरा। देखा कतना लेट करत हे, धूप में हालत खराब हो जाए भाई। पैंट शर्ट अभी मैं पहना का, बहुत गर्मी लगत रहिस एकदम। अउ मैं बैग वैग पैक कर डारे हूँ पूरा। योगेश बस लेट है, भाई भी जहाँ कहत रहिस, लेकिन ओकर बाइक में दुए आदमी आथन, त तीन तिगाड़ा काम बिगाड़ा करके, अउ I mean to से फिर डबल गाड़ी लेगल पड़ती, तेकर वजह से भी नहीं लेगत हूँ। आही तो देख लियो। तो फिलहाल मैं अभी योगेश के वेटिंग में हूँ, आही ओकर बाद फिर निकलबो यार। अउ गर्मी में ना हालत खराब भाई, जात ले दिमाग खराब हो जाई बिलासपुर के हमर। तो आही फिर निकलबो संगी हो। तो संगी हो, फाइनली 10 बजे के बाद ये लड़का आते देखा था, अब ब्लॉगिंग करत है। एला राती मारा बिलासपुर जाए के बाद में। ये सोचे नहीं होही, देखा था। तो संगी हो, चलथन फिर घर ले निकलथन बिना देरी के। जय बजरंग बली। संगी हो, घर से निकलते बहुत ही धूप लगत है। एकर ब्लू ब्यूटी आ गया, देखा था, ब्लू शर्ट अभी पहिने भाई। अम्मा जात हो, टाटा। हिंदी में बनात रहे ना। का करबे, अब छत्तीसगढ़ी में आ जाता है यार, छत्तीसगढ़ी हिंदी चलत है। चलिन त निकलथन संगी हो, पिछवाड़ा गरम करत करत एकर गाड़ी में, तबे तो मजा आई। अउ बिलासपुर रोड पहुंचते ही का देखे ल मिलत संगी हो, कंस्ट्रक्शन के काम चलत है। देखा था अभी रोड पूरा जाम कर दे हैं, नाकाबंदी। अउ थोड़ा वेट करथन फिर निकलबो एमन ले। अउ धूप ह बहुत ही बढ़ते जात है यार, उना इसने में दिमाग खराब। पुलिस लगत है यार, रोकवाइस रोकवाइस हे, देखा था सब गाड़ी वाड़ी वाला मन ला रोकवा दिस, रोड वाला काम वाम चलत है त उखाड़ दिस बोर्ड वाला कहत है। तो संगी हो अभी रुकेन पेट्रोल पंप मेर, काबर के एकर हाथी बा तो तेल डरवाए ला परही, तभे तो रेंगी एकर गाड़ी है। नहीं रे, पानी में थोड़े चलथे, फ्रिज वाला डाल दो पानी का एक दो बाटा, है ना भाई रे? हाँ। कितना डलवाओ बता ना। तू बता ना यार, तेरा गाड़ी तू जान, मैं जानूंगा यार। तेरा का गाड़ी तेरा एक दिन में कितना तेल खाती है? कितना? डलवा ले रे, डलवा ले, डलवा ले योगेश, डलवा ले। तो तेल डलवाओ, फिर निकलथन आराम से। साला टंकी फुल हो गया भाई, बंदे का गाड़ी का। 420 करा दिया बे। क्रॉस कर डारे ना, पान ठेला ले, पान खाबो कर, पान खाबो, फिर चांदी ले पान खा के। मस्त हवा चलत यार, अभी ठंडा ठंडा। सामने में आगे संगी हो, पान ठेला हमार, ओ दे। फाइनली संगी हो, हमन पहुंच गए जांजी के पान ठेला। जिहाँ ला खाथों मैं हर बार जाथों त पान ठेला ये करा। पान वान खाबो, फ्रेश हो, फिर निकलबो इहाँ ले बिलासपुर बा। बिलासपुर के ट्रैफिक में ना दिमाग खराब हो जात भाई, गर्मी में पूरा टेम्परेचर ना 40-50 डिग्री ले हाई हो गए लगत एकदम। अब बहुत भीड़ है बिलासपुर एकदम। फाइनली संगी हम आईफोन ले डारेन। अब जाबो ओकर स्क्रीन गार्ड बैक कवर लगवाए। अब बहुत जरूरत है। हमारे गांव के जो अंकल रहते ओकर साथ ही जाए ल पड़ी लगत, खाना वाना खाए त निकलथन बिना देरी के राजीव प्लाजा। फाइनली हमन पहुंच गए आईफोन बैक कवर ले, बैक कवर। ए बहुत ब्लॉगिंग करा थे लड़का। तो संगी हो, हमन के बैक कवर वाला काम हो गया। अब चलबो, एक जने दोस्त है तिगर इहाँ रूम में, और मोर चाचा भी ड्यूटी में है, त नहीं आया यार, सीधा चलथन रूम में दोस्त के। तो संगी हो, अभी घूमते छन बिलासपुर में, और बहुत गर्मी है भाई, चमड़ी जलत है, कहूँ लगत है, हवा उतने गरम करत है भाई, एकदम दिमाग खराब। अभी पूरा हेलमेट लगा के रहे ना, तो ठंडा लगत हो। अब चाचा के अब रूम चलथन, फिर यार कुछ खाए पिए के प्रोग्राम बनाबो, फिर चलबो घर। फाइनली संगी, सब काम होए के बाद अभी पहुंचे हैं काका के रूम में। देखा था उदे हमारे वीडियो में मतलब ना खाते, दिन में परेशान हो गए, नेती होती जाके खाते। तो ऊपर चलथन संगी हो, कूलर के हवा लेबो। तो संगी हो, हमन ला चिकन साग खाना है, तो जात हन थोड़ा काका के संग में चिकन साग ले। एक बैटरी वाला लूना में। अब घाम में लेकिन अति दिमाग खराब सही में है ना, ठीक जरा से पूरा चमड़ी अरे जा दे यार। दिमाग खराब पूरा ना, जर करिया हो जाबो बहुत। मैं तो हाँ, बने उसका यार, तोरे स्कूटरी है यार, एकदम यार, ढिकचुक ढिकचुक। लग्जरी हो गए एकदम। अरे दादा रे, दादा रे, गाड़ी रे, मने ढिकचिक ढिकचिक करत हे रे। आवाजो नहीं करा एको ठे यार, बैटरी वाला गाड़ी बढ़िया है। साइलेंट। उकत रही रे। हाँ, बने उकत हे। can't escape from this feeling. तो संगी हो, फाइनली हमन कुकरी लेके आ गेन, कुकरी साग चुर गे संगी हो। अभी टुकड़ा लेखा था, ये खाई राक्षस देखा था। तो कुकरी साग खाबो संगी हो, तेकर ले जाबो घर। भाई अति गारी दी मोला, देखी तो आज रुको, आज रुको बे। नहीं जाबो रे। रुको, रुको, आज मोर भाई अति गारी दी मोला रे। का बा? इसने शुरू खाथन संगी हो, तेकर मिलबो फिर। तो संगी हो, शाम के हमन खाना वाना खाए के बाद निकलत हन बिलासपुर ले। मस्त ना दुकान खाए रहा भैया, दुकान में लेकिन पंखा के सुकून मिले। जो यार, पानी मिल गया था हमला, देखा, ठंडा ठंडा लगा थे, मस्त मजा आ गया एकदम। कहाँ हो गए, हो गए? योगेश दवाई ले गए, गारी देते मोला। पान खाबो फिर निकलबो संगी हो। तो संगी हो, धीरे धीरे हमन निकलत हन बिलासपुर ले, मैं अउ चाचा दोनों हे रे। अउ योगेश ह पिछवाए, थोड़ा ट्रैफिक में फंसे, त आधे टूरा ब्लॉगिंग करत हुआ। अउ बने रात हो गए संगी हो, देखा तो सुबह के आए भैया ने 9-10 बज के। ढेरों के ना फुल गारी देत हो यार एकदम। तो धीरे धीरे चलथन, फिर नाइट के समय है तो आराम से देखथन, फिर आराम से धीरे धीरे जाबो घर। तो फाइनली संगी हो, रात के यार घर आत ले 8 बज गए भाई, अउ ना गर्मी में हालत खराब है संगी हो, तो फ्रेश हो एकदम। तो आज के ब्लॉग ला खत्म कर देथन संगी हो, गर्मी में हालत खराब हो गई। जय श्री राम, मिलथन कल के नए ब्लॉग में, बाय।